एगो औरत रही। उ कृष्ण भगवान के खूब पूजा करत रही। एक बार उनकर नैहर शादी लागल, नैहर जाए लगली त अपना बहू से कहली कि ए बहू, जैसे सब काम करीह तनी भगवान के भोग लगा दिह। उनकर बहू कहली कि ठीक बा, जाई हम कर देव। उनकर बहू पूजा पाठ के हाल ना जानत रही कि कैसे भोग लगावल जाला, कैसे पूजा कइल जाला। उ औरत चल गली। उनकर बहू सुबह उठली, दही चावल अपना लइका लोग के सान के कटोरी में दे देली। एगो कटोरी में दही चावल सान के भगवान के पास भी रखैली। कहली कि अभी खा ली, फिर काम धाम क के आइब, खाना बनाइब त फिर लइको लोग के देव, तरौओ के देव। भगवान उठ के भोग लगा लेनी। फिर काम धाम क के अइली, खाना पीना बनवली, लइका लोग के देली त भगवानों के पास जाके रखैली। फिर भगवान भोग लगा लेनी। ऐसे करत करत कुछ दिन बीत गइल। त उ औरत अपन नैहर से अइली तो उ जानत रही कि हाँ, हमार बहू के पूजा पाठ में मन ना लागेला। उ पूजा पाठ के हाल ना जानेली। तो उ भगवान के पास गइली तो देखली कि ना जल गिरल बा, ना फूल गिरल बा। लागते नइखे कि पूजा भइल बा। धीरे से बहू से पूछली कि ए बहू से अतना तरह से कह के गई रहनी है कि तनी भगवान के भोग लगा दिह। भगवान ऐसे ही रह गइनी, तनी भोग ना लगौलू है। उ गुस्सा गइली उनकर बहू। कहली कि काहे से कहतनी, हम रोज भोग लगावत रहनी है। जब लइका लोग के खाना देत रहनी है तब भगवानों के देत रहनी है। तो उ औरत कहली कि लइका लोग के खाना देत रहू तो भगवानों के देत रहलू है, का देत रहलू है? तो जौन लइका लोग के खाना देत रही तौन भगवानों के देत रहनी है। जो बार देत रही तो बार देत रहनी है। तो हाँ, उनकर बहू कहली कि हाँ, तो ठीक बा, तनी जैसे रोज देवेलो वैसे तनी देख, आज तू देखत तनी। उनकर बहू ऐसे ही अपन खाना जाके दे अइली। उ औरत छुप के सब देखत रही। भगवान आके भोग लगावे लगनी। उ औरत जाके पैर पकड़ लेली। कहली कि हे भगवान, अतना दिन से राउर पूजा कइनी, अतना भक्ति भाव से कइनी, अतना नेत बरकत से कइनी, कभी रउआ ना दर्शन देनी, ना भोग लगौनी। अब बहू हमार कैसहू दे दे तारी खाना, कुछू दे दे तारी तो रउआ भोग लगा लेनी, का बात बा हमरा के बताई। भगवान कहनी कि हम प्रेम के भूखल हई। से संतान अतना प्रेम कौनो औरत केहू से ना करेली, लेकिन उ प्रेम हमरा के देले बाड़ी। जो बार अपना लइकन के खाना देत रहली है तो बार हमरो के देत रहली है। प्रेम से जो भी देत रहली है उ प्रेम से देत रहली है। यही से उनकर हम कुछ भी देत रहली है तो हम भोग लगावत रहनी है। जय श्री कृष्ण भगवान की जय।